पहले के पटीदार लोग ना कुर्सी रहे ना टेबुल रहे ना ओढ़ना रहे ना बिछाना रहे ना बर्तन रहे जे खाना के में बनी चांदा जोर के हांडा हांडी किनाव आज एक घरे शादी रुपाव तो लोग कहे जे फलाना ए फलाना भाई के घरवा पूछबो उ कौना दिनवा पर रखले बाड़े ताकि हांडावा खाली मिली तो बरा हांडा ना रहे चाचा तो हांडा चांदा से जोड़ाओ गांव में इज्जत खाती। हाँ जी आए बेरा घर घर हांडा धोल बा डेहरी पर हांडा के कोनो जरूरत नहीं ना रहे तो हांडा में खाना बने आ घर घर हांडा बा तो पतीला में बनता। बताई कितना अंतर बा कितना अंतर बा। हाय हाय मत बोली बाबू ए साले भाई मत बोली जी। देखी दहेज में लोग हंडा हंडी ले लेता काहे के दहेज में ले लो लड़की वाले के 5000 काहे फंसल हो जब हंडा हंडी में खोने ना बनी तो लेके डेहरी पर धर के ले लो तो पतीले पतले ले लो। पहले शीशा का बर्तन चढ़े स्टील माने का लोहा स्टील माने टीना आ कहता रे के दूषित हमरा के स्टील सेट दे दे लोहा से चढ़ेला 5 को बर्तन त निरोग द। पहले के लोग खाना बनावे नहीं ना कजन तू देखले बड़ू किरा हम देखले बानी हई हलवाई फलवाई नहीं आवसो पटीदार लोग खाना बनावे आ तीर खोला तीर आ वही में चैली ओली लावना लगावल जाओ वही पर हंडा हंडी धरा तू जाना खड़ा होके मार करछू चलाओ तारे आ जब भात डबका लगे बड़ा चावल बनता भात न के बनो अब चावल बनता क्या खाएंगे तो राइस खाएंगे वेजिटेबल खाएंगे अब बाबा चावल खाएंगे अपन दादा चावल ना खाइबो तार दादा तो मर गिलवे खा के अब पहलवान हो गइले अब चिकन खाता रह चिकन मार देता देह पहेरे ने के चढ़ो ए सब दादा बाबा खइले तो खाना अगहनी चावल खा ओकर माल ओकर भात खा लाले भात लाले मावल ओई पर सरसों के साग धरो बगल से हरियर मिर्चा खुश दो एक पे लपेट के मर सवरे जा तो खेत में तारा कहे के परी राही चल गइल बा आए बरा पूरी पुलाव खाता लो खाए में देरी बा खइले बड़े आधा घंटा में आउ जाई 4.5 घंटा में निकल जाओ ऊ कह दे जे खौआ तराई कहू तरी हमारे के 2-4 घंटा आराम करे दो अब वो जाके सुमरन कहले बड़े निकल जाओ आ नागिन डांस करता रे बाथरूम में बैठ के नागिन डांस हम निकलता नहीं के ओई में घूमत तो वो खिसिया गइल बा जे हमरा के लेबे के ले बड़ा काय खोदे रहता रो तले खिसिया के कहता ना मन बका पूरा 1 कट्ठा ले यही से आज घर घर लोग शौचालय बना होता है लोग छिरी लगा लगा मारे पहले बाजारा बाटू खा लो छिरी के ना लो ना एक बेर कांदा खानी पहले बाजारा बाटा खा लो तो इतना प्रदूषण रहे अब खाता रहे चिकन छिड़क देता रहे अब पहले जान जाए का ओजन हो करे जब मुंह बना के यहाँ सत्ता पकला एक दादा खैले हुई तो ए बरा के लोग में बरा के लोग अंतर बनू आजो कम करी ना केना फायदा बा घरे गाय रखी गाय के गोबर हाथ से छुई एगो गोबरवा बिगम न 100 रोग के अकेले दवाई हो और गोबरवा उठाल का बिगा लगा गोबर लगाइए में तन झाड़ू लगाई कोई शुगर के पेशेंट ना हो के तल माल गोरु के लेके खियाई नाद पर खियाई ओकरा धोई मली चराई अब मलाई खाई आई बरा के देख ली गाय भैंस बिका गई तरकुल बुआ गई गाय भैंस बिका गई अब 5 गो तरकुल बुआ गई कहते एक और दूध खाए तो होकर दूध ना खाए तो गैस बना देता आई धुआं ने के मारो सोच अपन उहे जगह ले के बताए आज भी वो आनंद बा लेकिन तू आनंद उठाओगे चाहते नहीं खा रसगुल्ला बाबा। अब राम जी का बरात जब आगे बढ़ता तो जनक जी कहले कि ना बिना लगन के हमरा लड़की के शादी ना होई बिना लगन के शादी ना होई। आखिर घटना घट गइल बे लगन के बे टाइम के बे समय के बरात चल गई तो का भाई राम जी राजगद्दी पर बैठल है
सीता जी अपना ससुरा में रहली ओली तले बनवास हो गई बाप चल गए दुनिया से अब पति चल गए वन में आज जब वन से लौट गए तो अपना मेहरारू के गांव से निकाल दिले उन्हें कोई ससुरा के सुख कैली आ नहीं राजा बनले भाई इस राम जी के जाना दिन में शादी बोल तो हमने किया के लोग लइके करो राम जी के बियाह अगहन में पहले हमने के करतनी उहे देख के हमने के पूर्वज लोग कहल कि अगहन में हमरा बेटी के शादी ना होई काहे कहियो काहे चैत में बैसाख में जेठ में करतलू काहे फागुन में इस कि राम जी के जाना दिन में बरे वो दिन में हम बियाह ना करे अरे सीता गईली नहीं हो सीता गईली ससुरा आज ले हमरा घरे ना आवेली काजे ना हमरो बेटी के बियाह कदिए से दिनों में तो हमर बेटिया ना आवे ए से हमने के अगन में गावना दोगा होले लेके बियाह ना होला आंखवा मुदा दिया तनी गुलाब जल अतन तुलसी के पत्ता तब भगवान ब्रह्मा जी कहने की नारायण के शादी हुई हम दिन उतारतानी उहे उतार तरे जन नारायण लिखले बारे उ जाना तरे ब्रह्मा जी जे जन होनी बा अगर नहीं के हो तब फिर ब्रह्मा के कलम के कोनो वैल्यू ना हो गाना मना तो बना देले चारों भाई के चारों सीता के हां जी आज जो अक्षर के लड़की तो अक्षर के लड़का जितने अक्षर के बेटी पार्टी उतने अक्षर के बेटा पार्टी राम सीता देख लगा ना मना लक्ष्मण उर्मिला भरत मांडवी शत्रुघ्न सुरती कीर्ति जनकपुर अवधपुर मिथिलेश अवधेश कौशल्या सुनैना देखो बराबर बनो छो इहे गाना ना मना है 12 जी का बनाओ लो और तब नारद जी के दियल के ले जाकर बारात में दे यही टाइप पे बरात है और बारात जब चल रहा तो लोग हई कहां से गलो अरे कावना